कोण नरकासूर आणि कोण देवाचे भक्त ते गोयच्या जनतेक खबर आसा। जे कोण नरकासूर आसात ते नरकासुराचे जागे जातात आणि दुसरे दिसा सकाळी जे देवाक मानतात तांचो सण सुरू जाता। फातोड्या जाल्ल्या विरोधी पक्षांच्या शक्ती प्रदर्शनाचेर भाजपा प्रदेशाध्यक्ष दामू नायकान प्रतिक्रिया दिल्या। आज गुरुवार पाडवो मातसो उत्सव असं जावनी सगळे गोयचे जनतेक खबर आसा कोण नरकासूर आणि कोण देवाचे भक्त ते। हांवें ताजेर उलोवन कित्याक विटाळ हाडचो। आयज बरें दिसता जे कोण नरकासूर आसा ते नरकासुरा रातचे जागे जाता आणि दुसरे दीस सकाळचे आमचे म्हणजे जे आमी देवाक मानतात श्री कृष्णाक मानतात तांचो सण सुरू जाता। तो आमचो पळय सण सुरू जाला आणि आयज गुरुवार पाडवो त्या निमतान जी माता आसा गोमाता जिचे पासून जी आवयशी सगळे दिता म्हणजे आमी दोन गोष्टी जे पयली आसा गोंयांत सगळ्यात भारतांत भितर एक नाल्ल आनी दुसरी गाय। कारण जशे माड आपले कांयच भायर उडयना जे सगळे दिता तशेंच गायी जी आसा ते आमकां आपले सगळे दिता।